अउ फफली फफली बहुत सारा हे, तभो कोशिश करत हन छांट छांट के डाले के। ये देख सकत हो, फफली हे। अउ छांटत छांटत में अतेक छांटेन, सब गंजा हे, ज़्यादा छांट भी नहीं सकन। तो नहीं हे सामने वाला पार्टी, ततेक छांटत हन, नहीं तो मिक्स भरो कहितिस। कोशिश करबो, ज़्यादा नहीं, 5 कुंटल लेगबो। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज संडे हरे, अउ स्पेशल काम में आन भाई। आज का काम हे तेला देखाबो आप मन ला। ये देखो, समझ गे हो लकड़ी ल देख के, ये बहुत जरूरी हे। लकड़ी लेगना हे जलाए बर, लकड़ी नहीं हे, भूरी ल साथ में लाए। अकेला आते हैं, वो नहीं हे कि तुम या एकर पसंद के नहीं रहितिस ना, तो गड़बड़ हो जाही। तो बात बात हो गए हे, कैसे हे, के रुपया किलो में लेगत हन, एला बाद में बताबो। गाड़ी वाला ल कॉल करे हन, आवत हे। काहे सूखा कच्चा में फर्क रहिथे ना, लेगे में दिक्कत हो जाही कच्चा। तो संगवारी हो, अभी हमन हा के महीना हो गए, 3-4 महीना हो गए नहीं लेगेन ना, यहीं से लेगे रहेन 5 कुंटल, अउ फिर से दोबारा आए हन। 5 कुंटल लेगबे ना, थोड़ा से लंबा चल जाथे, काबर कुंटल सिराए के बाद में ना घर में बाबू अउ ले रहिस हे। हाँ, घर में अउ, हाँ, अउ लाए रहेन गा दूसर जगह ले। 3800 नहीं, 4 रुपया किलो में थोड़ा कच्चा लकड़ी रहिस हे, एक ट्रैक्टर लाए रहेन। हाँ, एक ट्रैक्टर। धान कटई के बाद, ये गेहूं चना काटथे ना, तेकर बाद में जो लकड़ी सब कटई। अउ वो दरी लेगे रहेन ना, वो कते मेर के लेगे रहेन, वो चट्टा दिखत ना सामने, वो मेर के, हाँ, वो मेर के लेगे रहेन। तो एहू में ठीक हे, गाड़ी आ जाही, बस फेंके के जरूरत हे गाड़ी में। अउ के रुपया किलो में लेथन जानत हस? 6 रुपया किलो में। 6 रुपया किलो, महंगा हो गई सब। साल जलाऊ लकड़ी तक बड़ महंगा हे। साल 2 साल पहली लेगत रहेन ना, तो 5 रुपया रहिस, फिर 5.5 होइस, फिर 6 हो गए। ये दो लेगत भैया मन, ये काबर हे गा तुम्हारा? काबर हे? ढाबा बर। ढाबा बर। का रेट में लेगत हो? 6। तो देख सकत हो, ढाबा बर लेगत उहू मन ह 6 रुपया किलो में। ठीक। छोटे लगथे ना मन ला, काबर एहे म डालना हे। तुमन का लकड़ी जरूरत हे तुमन? हमन एला लेगबो चूल्हा बर, चूल्हा बर, हाँ। वो 6 रुपया का। हाँ, वो 6 रुपया। हाँ। कतका लेगो तुम? 5 कुंटल लेगबो। 5 कुंटल कहाँ लेगो? सहसपुर। बीच में बरसात में आए रहेन का, एक दरी आग गे रहेन ना, तो यहाँ लकड़ियेच नहीं रहिस, खोद डरे रहेन। अभी ऐसे हे कि जतका लेग जाओ, वहाँ चट्टा हे बड़े जन, यहाँ चट्टा हे, वहाँ दऊ गंजा हे, वहाँ दऊ गंजा हे, अउ दू जगह अउ देख के आहन, जेन शुरुआती हे हमर रोड तरफ, तो वहाँ भी हे बहुत सारा लकड़ी। काबर लेगत नहीं हे का भूरी अभी सब? बरसात बर सब सकेल के रख दे रहिस हे। हाँ। अउ अभी अब एक फेर सिराती आवत हे, फेर लेगत जाही। सही बात हे, बरसात बर सब ना सकेल के रख डरिस। ठीक, ठीक। और उस समय ना लकड़ी काबर नहीं रहिस हे कि सब ले लेके अपन, हाँ, बरसात बर धर के रखथे। हाँ, हाँ, हाँ। तो ये मन हा अपन भाई दोनों आए रहे शायद। काकर दोनों आए रहे? तैं मैं लेगे रहेन का, एमे के नहीं रहेस तैं, तहूँ तो रहेस ना। इही मेर के, तैं मैं लेगे। लेगे रहेन त रहे हन। भाई दोनों आए रहेन पता करे बर, नहीं रहिस। त नहीं रहिस। सबो ओकर के तीन ठक के आ रहा, तीनों में मन हा घूमे रहिस हे, तभो नहीं। बरसात में लकड़ी के बहुत दिक्कत होथे, बहुत ज़्यादा। अभी पहली का हे कि गाड़ी ला भी यही नहीं करे रहेन भाई, उखरे सेती डर में कि जाबो। देख लेथन लकड़ी हवे का नहीं हे, इसलिए नहीं, पहली हमन आग देखे हन त हवे कहाथे लकड़ी। हवे त अभी गाड़ी वाला ल फोन करे हन, आवत हे, आधा घंटा लगही। अउ यहीं पास वजन कांटा हे, तो गाड़ी ल पहली तौलाए लगही, कतका वजन हे गाड़ी के, फिर लकड़ी डाल के फिर से वापिस तौलाए लगही। तो ये आज के हाल चाल, बने रहो जब तक गाड़ी वाला आवत हे, जब तक रील बनाबो, का करबो? जुगाड़ तो नहीं हे काबर, नाश्ता पानी के में नहीं हे जुगाड़, फिर से वापस जाए लगही। बहुत दूर हे। दूर हे। देवघर से, तो मतलब। ठीक हे संगवारी हो, बने रहो, मिलथन आप मन ला बाद में। काय संगवारी हो, जलाए बर लकड़ी ना मोटा वाला लेगबे त अच्छा हे, काबर भूरी कहात भाई, काबर कोयला निकलना चाहिए कहिके। अउ फफली फफली बहुत सारा हे, तभो कोशिश करत हन छांट छांट के डाले के। ये देख सकत हो, फफली हे। अउ छांटत छांटत में अतेक छांटेन, सब गंजा हे, ज़्यादा छांट भी नहीं सकन। तो नहीं हे सामने वाला पार्टी, ततेक छांटत हन, नहीं तो मिक्स भरो कहितिस। कोशिश करबो, ज्यादा नहीं, 5 कुंटल लेगबो। बाद के बाद देखे जाए। संगवारी हो, मशीन कांटा में जात हन तौलाए बर, अउ गाड़ी ह एदे निकल गे, अउ दाऊ भी एदे गाड़ी लेके पीछे से आवत हे, काबर कि तौलाना जरूरी हे। कतना हे रिहिस हे, का रिहिस ना, तेला अभी तौलाए से पता चलही, अउ एक आध कन खंगे रिही या बढ़े रिही, तेला देखबो, मतलब उही में पैसा डालबो भाई। काहे कि संगवारी हो, तौलाए से पता चलही कि के किलो हे अउ कतना, मतलब कतना वजन हे, ते ह पता चलही। अउ अगर वजन कम जादा होही ना, त ओला हमन ह उही में पैसा अपन कम बेसी करके दे देंगे अउ वापस अउ नी आवन, अइसे कि सोचत हन। अउ ए दरी हो सकथे वो 5 कुंटल नी होही, काबर कि वो समय पहिली अउ आए रहिन ना पिछले बार, त भरे रहिन त अब्बड़ अकस भराए रहिस पूरा सामने तरफ अउ पीछे तरफ, अउ अभी ना थोड़ा कम लगत हे। त ठीक हे संगवारी हो, चलथन ओकर। तोर हे ना लकड़ी, अउ बाकी मन दूसर के, सबके अलग-अलग रहिथे। अच्छा, 4 कुंटल 20 किलो हे। तो भैया 20 किलो ला तो ऑफर देबेच करही कस्टमर अन एखर। हव, 4 कुंटल के पैसा देबो। ये हे संगवारी हो बिल, आप मन ला रेट वगैरह बता दे हन, कौन सा जगह मन जोड़ के बता भैया। 6 रुपया किलो में ले हन। 2520 रुपया। 2520, हाँ। धर जी एला जी, तोर काम आही वजन कहत रहिसे। तो संगवारी हो, अभी यहाँ से निकलत हन अउ पूरा पैसा दे लगिस भाई, 2500 दे हन, 4 कुंटल 20 किलो के पैसा, 20 रुपया कम दे हन। हाँ, नहीं, बतात हन भैया, पूरा दे लगी। तो की दे रहे हैं ना कि मतलब कम देबो ऐसे कहिके। हाँ। नहीं। हाँ, तो ये हे महंगा हे ना लकड़ी ह। तो यहाँ से निकलथन, कुछ अउ तोर फरमाइश हवय, गुपचुप वगैरह। अभी संगवारी हो, मेन लकड़ी खाली करना हे ना, तेकर सेती घर जाना जरूरी हे। लकड़ी वाला मन अगवा गे, वहाँ देखते रह जाए। काबर कि वो मन कब क्या अगर खाली होही कि कुकरो पर कुछ ऑर्डर नहीं थे, तेकर वजह से। और वैसे भी ज़्यादा कुछ नहीं है, आज स्पेशल बनने वाला है पुलाव घर में, भूरी बनाही पहली बार। तो ठीक है संगवारी हो, गाड़ी मोटर मेन रोड आने वाला है ये दे, तो चलथन। ये है अपन बेमेतरा से दुर्ग वाला रोड है, ये जेन हमर पीछे है ना, ये हा बेमेतरा जाही। हाँ, सामने तरफ ये दे, ये दुर्ग रोड है। हाँ, तो चलथन, ठीक है, गाड़ी मोटर आवत है, रिस्क कर लेना बेकार है। 5 बज के 7 मिनट होए अउ दाऊ ह जाथे एहे दवाई छींचे ला। कहाँ जात हूँ मैं बताता हूँ। मैं बारी जात हूँ दवाई मारे बर संडे के दिन ना। हंसी घलो आथे। संडे के दिन काम इतना ज्यादा रहिथे, पीछा नहीं छूटे। ये है सिस्टमिक एंड कॉन्टैक्ट फंगीसाइड। एमे मिले है सल्फर है अउ टेबुकोनाजोल। टेबुकोनाजोल है 10% है, सल्फर 35%, 65%। आप मन जान रहे हो काबर है, तो जरूरी है फंगीसाइड वगैरह भी मारना। दाग धब्बा जेन भी, सल्फर बहुत जरूरी। अउ धरे भाई जी, बोरान, बोरान है 05234 है, वो मन ला धरे हूँ सब मिक्स करके। कौन दादा ला बुलात? कौन बुलात? बुला के लाबे ते हाँ कहाथे। लकड़ी लाए के बाद में एदे जाथे दवाई छींचे ला। वो दवाई छींच के आही ना, तहन फेर एकर बूता हवे, हवे ना? दवाई छींच के आबे तहन अउ बूता हे कि तू? तै जुगाड़ कर ले रहा, मोला मत फंसाबे, मोर अपन बहुत सारा काम के समय हो जाथे। तोला कुछ कुछ सीखना चाहिए, जेला हम वीडियो में नहीं बतावन। रांधे ला आवे नहीं, उहू ला आज तक नहीं बताए ना हम। हाँ, तो पुलाव के सामान कहाँ के कोन रांधथे तेला खाथे तेला। ये काली के बाजार में गोभी, गाजर, पत्ता गोभी सब निकाल डरे। बनाना है कैसे, ठीक है, तो एला तही बनाबे। एक समय रहिस संगवारी हो, अब तो मोर गुजर गे वो समय है, जब आप मन ला कई बार बता रहे हो ना कि जब खाना बनाए किचन के काम करत रहिस हे। तो उही स्वाद ला महूँ लेना चाहत हूँ कि एकर हाथ में कैसे बनथे, का हे तेला। तो ये देख ना, माना ही नहीं है कैसे। मैं ह तो रोज रांधत हूँ, रोज गढ़त हूँ, तो वो सिठा गे, मिठावा ही नहीं, रांधे नहीं आवे। पढ़ाई करो, नहीं तो इतना मार मारूंगा, सबके सब अंदर चलो। ठीक है संगवारी, बने रहो आप मन ब्लॉग में। ये जावत हे दवाई छींचे ला भी। हाँ। अरे वाह, पूरा जुगाड़ करके रखे। तो संगवारी हो, गाजर है, शिमला मिर्च, मटर है, गोभी है। पत्ता गोभी नहीं काटा है? नहीं काटे पत्ता। हाँ, काटत हे, अदरक अउ पत्ता गोभी काटत हे। संगवारी हो, मुड़ी ल ढाँक गा चल। काहे कि पुलाव, भूरी ह बहुत दिन हो गए, पुलाव बनाहूँ, पुलाव बनाहूँ कहिथे। आलू भी काटबे एक आध पीस, ठीक है, आलू भी डलथे। जा चंदन, आलू ला। जा बेटा, आलू ला, नया वहाँ, नए वीडियो बन रहा है, मस्ती मत कर, चल। तो आलू भी डालना है, अउ कैसे बनथे का हे तेला एक बेर अउ झलक देखाबो, ठीक है, नहीं भूरी? हाँ। काहे कि टाइम लग जाही ना एमे, काबर हम एला लकड़ी वाला वीडियो में ऐड करबो कि अलग से करबो, कहात हस ते? वही में ऐड करना है ना, ठीक। तो तैयारी चलत संगवारी हो, बने रहो आप मन हमर ब्लॉग में। आलू एक ठो ला, बड़े वाला। बड़े वाला, एक बड़े ला। तो संगवारी हो, जैसे तैसे करके अभी पुलाव भात बन गे, अउ सब कोई खाए ल भी बैठ गे हे। अउ ये दे, मस्त बने हे भाई, ऐसे कोई बात नहीं कि अच्छा नहीं बने वाला। अउ कुमकुम ह तो ओह नहीं खाव कहि दे हे, तो ओह अइसने सिंपल भात रांधे हो ना, तेला खावत हे। अउ बाकी झन सब कोई खात हे, अउ लिमेश ह सो गे ना, दाई घलोक नहीं खाए, तो ओकर बर प्याज भाजी अउ भात बना हो अलग से, जेमे प्याज भाजी ल ना चंदन ह जुच्छा खा दे हे कटोरी में निकाल निकाल के। ठीक है। बने बने हे कहात हे, मतलब। बढ़िया है। ये सूत के पगला था। हाँ, वो सो गे, वो अइसने भात ला खा के सो हे, सादा भात ला। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेल कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।